भिखारी काका के लौंडा अब एकरा से मिलो। लेकिन हौ लड़का बहुत विद्वान बा। ई जब न चले हन तो कहता कि जिया भिखारी ठाकुर के लवांडा। ई मत कह। भिखारी ठाकुर के लास्ट लवांडा रामचंद्र मांझी रहले 2-4 दिन पहले उ मर गइले। अभी कहब त अब लौंडे उनकर बाचले नहीं खन सब लौंडा अभी जब नाच त कहे कि जिया भिखारी ठाकुर के लवांडा के नाती जियो। नए आइडल तो पहिल का वीडियो देखो बा से 7 साल पहले के। हां बुझाई कि अजीत भैया छोटा के बर होले बारे सब बुझाए न कि गिदर मार रहले दो दोसरे लागत रहले अलबे। आ जब बियाहवा हो गइला मेहरारू खियावे लगली हां त ई मोटाए लगले पेटवा निकले लागल। हां त मौगी इनकर कहती है कि ए जी रउआ बहुत मोटाए लगनी रउ पेट निकलता है जाई दौड़ी उड़ी जिम उम करी तो कहत रे माने हम पेट निकलता तो हम दौड़े जाई जिम करे जाई आ तोर पेट निकलता तो ते काहे नहीं खींच दौड़े तो कहले कि हम ऐसे नहीं खींच दौड़े जात हमार पेट ऐसे निकलता कि हम माई बने वाला है कि हंसे लगले कि अच्छा ते माई बने वाले बारिश तो तोर पेट निकलता तो हम हो तो बाबू बने वाला है यही से पेट निकलता। चिटकुला का दे हम मेहरारू के लड़का हो के करे है 5 महीना का रहे तो हम मेहरारू मौगी हमरा कॉलेज की जिम काहे न कर हम कहने कि तोरो तो पेट निकलता तो कहते कि हम मम्मी बनने वाला बनी तो हम कहने कि हमू पापा बनने वाला बनी से हमरो निकलता। अब तो तार बियाह नहीं के भाई तब तारा हम का कहें इनका दुआरवा के सामने एगो 10 बरिस के लड़का खड़ा होकर पेशाब करता। हाँ आ इनकर भौजाई सब्जी के बाजार करे गई रही बाजार क के झोरा में तरकारी लेकर चलल बारी एकदम चलल बारी एकदम तुलू आ जब देखली कि लड़का पेशाब करत त लजा के ओनिए खड़ा हो गई सोचली कि कॉल लेवे तब हम जाई तो लड़का कलश की भाभी जी रुआ रोकी मत रुआ जाई डरिए मत रुआ डराई मत रुआ निकली रुआ जौना से डरा तनी न ओकर गर्दनिए हम धइले खोखबो ना करी रुआ पत्ता कल दूर खोखबो हम चुटकुला तोप के कहनी हो कि ई इनकर मेहरारू कहले कि रउआ दौड़े जाई पेट निकलता तो कहले कि हम मम्मी बने वाला बनी तो इहो कहले कि हम पापा बने वाला बनी तो चुटकुला तोपिए के होखे के चाही। अभी तो हमरा के चुटकुला कहत रे कि कदे रोड पर सुसु करत रहले आ तले भौजी एली तो कहले कि ए का करत रह तो कहले कि टेंशन मत ल हम मुड़ी धइले बनी कुछो करी ना एक मतलब कि तू फालतू बोलेला शुरू कर देला माने फालतू अब धारा धरी के बात चालू हो गेल तो फालतू होइए न गई। असई एक बार यहाँ के गईनी अंडर बियर किने देख ले के कहले बा अंडर बियर किने गईनी तो अंडर बियर किन के लिए 2 महीना ना चलो महेश भाई 1000 रुपया दिले बाने बार बार हार्दिक अभिनंदन बा ए बाबू 2 महीना ना चलो अंडर बियर फाट गई दौड़ के गइले दुकान वाला भिरे कहले कि का हो कैसन अंडर बियर देलो कि 2 महीना में फाट गई एहू से तनी महंगा वाला नीमन दो तो उ एके में महंगा वाला 500 के अंडर बियर इनका के देलो कहले कि का ई फाटी नानू 2-3 महीना में ई फाटी नानू एक खाली पूछले 2 हाली पूछले 5-6 हाली जब पूछले तो दुकान वाला कहले कि पागल हो ई जोन अंडर बियर बा कहियो ना फाटी अरे कहियो ना फाटी ई अंडर बियर पहन के पंताला पर चढ़ जाइबो ऊपर से कूद जाइबो तहर गार फाट जाए लेकिन अंडर बियर आहे ना ओबे श्रीलंका के नक्शा लौक लड़का बेंजू नहीं बजाओ केनिया चंदन नाम है ए दिन का प्रोग्राम रहे प्रोग्राम गा कोनी हाजीपुरी लो रोक गए दिन के बात रहे सब लड़का सुत गइले सब मंडली के लड़का सुत गइले आई बेंजुआ वाला आई इनकर नचनिया 2 गो खाली जागर रहे जन नचनिया को रखले बड़े ई सब बियाह शादी अभी लड़का के नहीं कह दब एगो तो कलाकार के अपने बियाह कौन नचनिया बेंजू वाला 2 गो जागर रहे लो बेंजू वाला नचनिया सकल के सुनत मंडली के सबे सुत गइल बा हमार नींद नहीं खेला गो कहतू त तारा पेटवा पर हम अंगुरी ऐसे ऐसे करत
तो नचनिया कलस की तब कर सबे सुतिए गइल बा का दिक्कत कर अंगुरिए न करे का कर करियावा ई लगले अंगुरी करे पेटावा पर आ तले 5 मिनट के बाद लागल आवाज बदल ओ नो या अरे आराम से फक नहीं फक अरे ई करे नचनिया कलस के चंदन सुन उ जहाँ अंगुरी करत तारन उ हमर पेट ना हो जहाँ अंगुरी करत तार हमर पेट ना हो त ई कहता कि सुन हमू जौन करत तने हमर उ अंगुरी ना हो नहीं क्या बुझा मेन बात नो कि पातर बा यही से नहीं तेरा मोट नु चाहिए साफ बोला बुझाता कि तोतरा के बोलता रे महाराज हट तब तोरा बुझा तोरा मोट खाए के आदत बा पातर कतना बुझा पहले स्वर मंडल बाने के सीखिए ब्याज देखी वाला के सिखाइए अब बेंजू वाला के कहले नु तो हम बेंजू वाला नाल वाला के ना कहो हम इनका जवाब देब कहले नु कि पेटवा पे अंगुरी करत रहले अंगुरिए करेला कहो हां सही जान जे कि इनका मेहरारू हमर बेंजू वाला एक बार जान जे कि लॉकडाउन में ना लागो तो गर्मी में मटका के दुकान खोल दे मटका तरवा बुझते बनी ना हरिया में पानी वाला होला पानी मटका दुकान खोल दे हलो अब भौजी एक दिन पहुंच गेली वही दुकान पर जाके मटका पे हाथ नहीं फेरल बेंजू वाला सूतर है उनका पेटवा पे हाथ फेरत है कहतरी कि का हो ये मटका कै रुपया के बा 100 रुपया बेंजू वाला कहल के हो भाई के हो काछ देहलस फिर कहते कि मटका कै रुपया के बा हई मटका तब बेंजू वाला जान जा के खीसे में उठलस कहल कि सुना ना भौजी मटका खाली काहे के ले जाइबू हई टोटी सहित 10 रुपया टोटी सहित ले जाए एक बार धो दिए मार दिए पानी पी लिए जार बार 2 बार टेलल के पानी फेंके लगे